अरे बाप रे बाप, अरे माही रे माई, अरे भैया लो, हाँ तो हमार मेहरारू खा के चराइल बिया। लेकिन अरे जहवा ना मारे के ओइजा ठूस ठूस मरले बिया। हम तो जानत रहनी ह कि हमार मेहरारू कमजोर बिया, बाकी जब से ओकरा हाथ से मार खइले बानी तो हमारा पता चलुए नु ई तो अकेला ही पूरा नु पटीदार लोग के पानी पिया के रख। ताए मोबिल बाई इता तुल बोल बाओ सफान हरे बड़का है भाई नहीं खेलौ को। अरे कपार फूटल बा आ पूछा तारा कि का भइल बा। अले उ त हमरा लौकते बाऊ मने इते ना बोइल केंगा का मेहरारू मरले बिया और केहू के हिम्मत बका कि हमारा पर हाथ उठा दियो। ए मालदावा ताल में लालू ताला से ताहे ताते मरले बिया। का बताई ये भाई, ढेर दिन पर भेटाइल रहले हमार साढ़ू कि अरे ढेर दिन पर भेटाइल रहले हमार साढ़ू आ सावन में पिया देले दारू, यही से मरले बिया मेहरारू। अली बाप ले बाप, हम तो तानी की ताल में लालू हिलोइन ही बाकी मालकाय पियता हो। सही कहता रे बाबू, हमार मेहरालू देखे में हमार पाली ही बाकी ओकरा मूड़ी पर काली जी सवार रहेली। तय मालदाबा जब ताला पाता लउए कि तावन में दालू ना पियल दला तो ताई तू दालू पी ले। का बताई ये भाई, हमार पिए के कोनो मन ना रहुए कि हमार साढ़ू तो लगन निहोरा करे, अरे गोड़ पर गिरे लगू का करी दू पैक मार ले हुई। आता तालू दोल धले लगन हनु तहरा का लागता एकदम दोनों गोड़ धले रहुन आ लगन मेहरारू के किरिया खियावे कि पिए के भाई पिए के बा हनु हो तारा के मेहरारू के किलिया खियावे लदुन तो तू पी ले हनु। अरे हो ये भाई तो अब जान जा कि हम अपना मेहरारू से बड़ी प्यार करेनी और काहे झूठे क्रिया खाई हो, यही से तनी पी ले हुई। मान दोनी ये बाई ताला के तू अपन गोल हाथ तुलवा ले हुआ बाकी मेहलालू ते कतम ना तुलुआ तब का ये भाई हमारा कुछ हो जाओ बर्दाश्त को ले बाकी हमारा मेहरारू के कुछ ना होखे के चाहिए। तो ई बतावा ये मोबिल बाई जब तहाल ई हाल बा तो तारा थालू बाई के का थामा ताल बा। साड़ू भाई के हाल पूछता रह। अरे हमार शुक्र मनाओ कि खाली कपारे फोड़ ले बिया बाकी उनकर मेहरारू तो मार मार के हाइड्रोसिल फोड़ देले बिया। अली बाप ली बाप उनऊ ते मेहलालू माल थाहे हियताओ मैं पूछता रह। अरे दुनू एकदम सगे बहिन है सन, हमार मेहरारू काली जी हिय तो उनकर मेहरारू दुर्गा जी हिय। अली हो तहाल दोनों आदमी ते मेहलालू बाला थैले थेले बाली तब का ये भाई देखो तारा दू पैक दारू खातिर कौन दशा बना देले बाड़ी सन। अब तहरा
तहरा से का हम बताई केंगा हम अपना मेहरारू के झेलतानी। आता मत लोवा ये मोबिल भाई, तू फोड़ा सब ठीक हो जाई। ऐसे मत भोला ये भाई, जनी चुप कर ये भैया हो, आज पागला के रोल में दो।